हर हर गंगे तक का हाल बा भाई लोग। आज हम ताहा लोग से एगो बढ़िया चीज शेयर कर रहल बानी। बहुत ही लाजवाब चीज बाटे उ। त तू लोग चैनल पे नए बा लोग तो चैनल के सब्सक्राइब कर लोग, हमर दे वीडियो के लाइक कर लोग। आ अगर तू लोग पावर स्टार के असली फैन हो लोग तो तू लोग वीडियो के लाइक के चैनल के सब्सक्राइब कर लोग। तो आज हम बात करे वाला बानी पावर स्टार पवन सिंह के बारे में। पावर स्टार पवन सिंह भोजपुरी के जाने माने सुपरस्टार के एगो नया नया एकदम फिल्म आएला बा। ओकर फिल्म के मतलब कि टीजर तो नहीं कह सकत, पोस्टर कह सकत नहीं। उ पोस्टर रिलीज हो गइल बा। आज तू लोग पोस्टर देखा लोग। पोस्टर देख ले लग। पोस्टर त ढाकर बा, ट्रेलर भी एहू से ढाकर निकली से बतावल चाहता नहीं कि ई खेसारी लाल के संघर्ष आ फरिश्ता मूवी से भी हार्ड मूवी बा। बहुत ही हार्ड टॉप मूवी बा। बैकग्राउंड म्यूजिक भी बहुत ही ढाकर बाटे। लगता कि ई फिल्म के ट्रेलर अब ई फिल्म संघर्ष 2 आ फरिश्ता से भी ज्यादा एकदम आगे बढ़ के बाटे। पावर स्टार के बिग फैन हो लोग तो वीडियो के लाइक के चैनल के सब्सक्राइब कर लोग। एगो पावर स्टार लिख द लोग आ चैनल के सब्सक्राइब मर दे कर लिया लोग। काहे कि ऐसन के पावर स्टार के बारे में बहुत सारा पे वीडियो आवत रही। आ तू लोग बिग फैन हो लोग तो जरूर कर लोग। अब चला टाटा बाय बाय।